10 दँ न्ह्यःनिसें तनाच्वंगु येँया नक्सालय् दुगु शंकर कीर्ति महाविहारया पद्मपाणि लोकेश्वरया मूर्ति राष्ट्रिय संग्रहालयस लुइकाः महाविहारय् तुं प्रतिस्थापन याःगु दु। पद्मपाणि लोकेश्वर करुणामयया मूर्तियात आइतबाः नेपाली सेनाया विशेष बगी तयाः येँ महानगरपालिका वडा ल्याः 1 नक्सालय् दुगु महाविहारय् प्रतिस्थापन याःगु खः। थ्व चाहिँ थ्व 44 वर्ष न्ह्यः, 34 सालपाखे चाहिँ काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 1य् दु, नक्सालय् दुपट्टि शंकरदेव कीर्ति महाविहारयुपट्टि चाहिँ लोकेश्वर पद्मपाणि करुणामय द्यः चाहिँ तंगु जुल अन। अले 2 वर्ष न्ह्यः हितियु अभियान धयाः चाहिँ नक्सालय् वनाच्वंगु टाइमय् चाहिँ अन च्वंपिं अग्रज दाइपिन्सं थन नं करुणामय द्यः तंगु दु, थ्व छकः नं माले मानि ने धयाः चाहिँ अनुरोध याःगु जुल, वय्कःपिन्सं जानकारी ब्यूगु जुल। जिमिसं करुणामय द्यः मालेगु लागि चाहिँ विभिन्न पुलिस चौकी वना, विभिन्न थासय् चाहिँ जिमिसं मालेगु कुतः याना, तर मलुत। अले उके जिगु फेसबुकयु मेसेन्जरय् छम्ह विदेशी मनू छम्हस्यां छं मालाच्वंगु थें याःगुपट्टि थ्व मूर्ति च्वंगु चाहिँ राष्ट्रिय संग्रहालय छाउनी नं दु थें च्वं, छकः स्वँ धयाः धाःसा कि जिपिं थन वया माः वया। व मूर्ति चाहिँ 44 वर्ष न्ह्यः तंगु जुल। व मूर्ति चाहिँ 9औं शताब्दीपाखे निर्माण जूगु धयागु नं छगू प्रमाणत जिमिसं लुइकूगु जुल। 104गू सेन्टिमिटर तज्याःगु, 65गू सेन्टिमिटर ब्याहा दुगु ल्वहंया मूर्तियात छाउनीया संग्रहालयस प्रशासनिक प्रक्रिया पूवंकाः महाविहारय् तुं विराजमान यायेगु ज्या जूगु खः। नक्सालय् च्वंगु विहारया यंके न्ह्यः पद्मपाणि लोकेश्वरयात छाउनीनिसें गुर्जुया पल्टन नाप तःजिक जात्रा यानाः लसकुस यानाः नक्सालय् यंकूगु खः। थौं चाहिँ थ्व विशेष छगू चाहिँ समारोह थें जुयाच्वंगु दु। वय्कःपिनिगु भनाइ अनुसार थ्व शंकरदेव कीर्ति महाविहार, नक्साल वडा नम्बर 1 तंगु चाहिँ पद्मपाणि लोकेश्वर मूर्ति वय्कःपिनिगु भनाइ अनुसार 34 सालय् तंगु। अले आः थन वयाः चाहिँ राष्ट्रिय संग्रहालयके चाहिँ एक्जिबिसनय् तयातःगु खंगु कारणं यानाः वय्कःपिन्सं थ्व मूर्ति फिर्ता यंकेत माःगु फुक्क चाहिँ प्रमाण जुटे यानाः वडा कार्यालय, अन चाहिँ जिल्ला प्रशासन कार्यालय, अन पुरातत्व विभागयात सिफारिस यानाः पुरातत्व विभागया निर्णय अनुसारं थौं चाहिँ वय्कःपिन्सं यंकाः व हे विहारय् प्रतिस्थापना यायेगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। आः थ्व यंकेबलय् थन चाहिँ जुन परम्पराया रीतिरिवाज अनुसारं जिमिसं थुइत स्वागत यायेत चाहिँ छु यानागु दु धाःसा झी नागपोखरी अन फुक्क मनू मुनाः नागपोखरीया केही भाग जसो पुलिस हेडक्वार्टर नारायण चौरया चाहिँ परिसर जुयाः भगीरपाल जुयाः भगीरपाल पछि जिमिसं चाहिँ नि यथास्थानय् विराजमान याकेगु जिमिगु इच्छा थौं पूर्ण जुइगु जुल का। तनाच्वंगु पद्मपाणि लोकेश्वरया मूर्ति थीथी प्रहरी च्याकुथि मालेगु झ्वलय् छाउनी दुगु राष्ट्रिय संग्रहालयस लुसेंलि प्रशासनिक प्रक्रिया पूवंकाः महाविहारय् तुं प्रतिस्थापन यायेगु ज्या जूगु खः। शंकर कीर्ति महाविहार जात्रा व्यवस्थापन समिति व सम्पदा संरक्षण महाअभियानया ग्वसालय् द्यःयात महाविहारय् लित यंकेगु ज्या आइतबाः जूगु खः।